ए भैया, अरे आजकल सोशल मीडिया पे एगो चीज बड़ा ट्रेंडिंग में बा हो। बिहार में का बा? बिहार में का बा? हाँ। बताई कि बिहार में का बा। एकरा से पहले इहो सुना देता नी कि पहले जंगल राज में का रहे और आज सुशासन राज में का बा। वाह, शुरू कर जाओ। गोदी में खेलत होखबू बिहार में जब अन्हार रहे, पूछा तू अपना पापा से केकरा भी रोजगार रहे। कहा बा? लूट पाट अपहरण करे वाला खाली जियलस हो, सत्ता में रहे वाला परिवार के अमृत दिहलस हो। दिन रात डराए वाला घर में अब सुख शांति चैन बा। यही देख लुटेरन सबके मनवा आज बेचैन बा। का बा? का बा? ई बा, ऊ बा, ई बा ऊ बा सब बा। सचहू में सरकार जनता के ही अब बा। गढ़ा में गाड़ी छोड़ना गोड़ बढ़ावे लायक रहे, बिजली के हो तार घरे घरे कपड़ा बस सुखावत रहे। कहा बा? आज कहीं ना रोड छुटल बा, गांव गांव से जुड़ल बा। आज कहीं ना रोड छुटल बा, गांव गांव से जुड़ल बा। कौनो गांव के कौनो घर ना अब बिजली बिन सुतल बा। ए भैया, का बा? हाँ, सुना ना का बा? ई बा, ऊ बा, ई बा ऊ बा सब बा। सचहू में सरकार जनता के ही अब बा। लोटा लेके जात रहे जे खेत नहरी फुलवारी में, लोटा लेके जात रहे जे खेत नहरी फुलवारी में। बुनी पर गइल, पानी भर गइल, टप टप करे ओ सारी में। मेहरी माई बहिनी भौजी सबका भी शौचालय बा। वाह, घास फूस माटी मड़ई ना पक्का के अब आलय बा। कहता लो कि का बा? का बा? अभी और सुनाओ। का नइखे? ई बा, ऊ बा, ई बा ऊ बा सब बा। सचहू में सरकार जनता के ही अब बा। ढहल तब स्कूल रहे, ढहल तब स्कूल रहे, लइका लइकी हो घरे हो। पढ़े वाला मन मसोसी रह जात रहे अनपढ़े हो। वाह वाह। आ लोग पूछा था कि का बा, तो सुना ना का बा। गावे गावे एक एक का, गावे गावे एक एक का दू दू गो अब स्कूल बा। गावे गावे एक एक का दू दू गो अब स्कूल बा। का गरीब का अमीर पढ़े में सब मशगूल बा। का बा? का नइखे? भैंस चरत रहे भैया, भैंस चरत रहे ऑफिस में बीडीओ और एसडीओ के। पहले के लोग सब जानता। भैंस चरत रहे ऑफिस में बीडीओ और एसडीओ के। गुंडा सब गुलाम बनैले रहन से एसपीओ के। कहत रहे लोग का बा? लो ना जवाब का बा? आज केहू के काम रुके ना, आज केहू के काम रुके ना, सब कोई बनल हीरो बा। तनिका में कार्रवाई होत बा, होई न चांस जीरो बा। वाह, का बा? पूछता लोग कि का बा बिहार में? ई बा, ऊ बा, ई बा ऊ बा सब बा। सचहू में सरकार जनता के ही अब बा। छोड़ा तू दवाई तो, छोड़ा तू दवाई तो अस्पताल न केहू जानत रहे। भइल बीमारी मुअत के तब केहू न पहचानत रहे। अब देखी, आज बनल बड़का हॉस्पिटल,
आज बनल बड़का हॉस्पिटल, सब इलाज होत बा। मुए ना कौनो गरीब, सरकारो 5 लाख देत बा। सुननी बुझाइल का बा? तो लोग पूछता के का बा सुना ना भी और का बा। ई बा ऊ बा, ई बा ऊ बा सब बा। सचहू में सरकार जनता के ही अब बा। उतने खेत अनाज हो उतने खेत अनाज हो उतने मुअल किसान सुदखोरी में रहे किसानी भाग भरोसे, फूटल किस्मत कटोरी में। आज मिलत बा खर्चा खदिया, वाह। आज मिलत बा खर्चा खदिया, बिया भर भर बोरी बा। सब पैसा सीधे खाता में, कम भइल घुसखोरी बा। वाह। लोग पूछता का बा, तो सुनी अंतिम में का बा। भइल इतना काम मगर आगे भी औरी काम होई। छूटल छाटल बाचल कुचल बस काम ही काम होई। हाँ, अब काम रुकी ना। सुननी जतना हम घोटाला, सुननी जतना हम घोटाला, सुने वाला ना परिवार बा। सुननी जतना हम घोटाला, अब सुने वाला ना परिवार बा। चुननी जैसे ओह खरी, फिर से चुने वाला एनडीए सरकार बा। का बा? एनडीए सरकार बा। बुझाइल का बा? बुझ गइलू ये बा।